का करत हव भाई, एकदम से दर्पण के सामने यहाँ दे? हाँ। हाँ? तैयार हो। संगवारी मन ला सबसे पहले राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ रानू के सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत हे संगवारी हो। अउ मैं दू बेनी गांथे हव अउ तैयार होवत हव, त ए हा आए हे अउ मोला पूछत हे कि काय करत हव अइसे कहिके। त वीडियो में आखिरी तक बने रहिहा अउ मैं का के शूटिंग करहूँ तेला बताहूँ, है। ठीक हे संगवारी हो। ए दे अभी काजर लगात हव। काजर लगात हव? हाँ, दू बेनी गथा गे मोर। अब ओकर बाद लिपस्टिक बिहनिया कन के लगे हे, त कम कम दिखत होही, त अभी अउ जादा लगाहूँ। एदे वाला ला, एदे वाला ला। अभी मैं ह लुगरा पहिरे हव, दिखत होही, लुगरा पहिरे होते ह, एदे कचर मचर, एदे साड़ी, लुगरा, एदे संगवारी। लुगरा फाटा। एदे लुगरा फाटा। लुगरा फाटा एंड कंपनी। सब ला हेरहा मैं हा, काय काय हेरहा तेला देखू। वाह। का पहिना कि ना वो? काय पहिरहा? हेर के। तोर जींस ला। ओला संगवारी मन ला वीडियो में बने रही, त आखिरी तक रही, तब काय पहिरहूँ तेला देखही ना भाई। अभी चले मैं काबर बताहूँ, कैसे संगवारी हो, सही बोलत हूँ धन नहीं, तेला कमेंट करके बताहू। अब मैं बता दूँ, अब टूरी के रोल करत हूँ, त एदे माला मन ला तको हेरे लागही, है नहीं? एदे, अइसने रेशम भस ला पहिरे रहिथंव, अउ चूड़ी मन ला तको हेरहा, एक एक ठन बस रखा संगवारी हो, एदे, है ना? अब शादीशुदा मन जम्मो चूड़ी लेने। चलो। एती बने आवत नहीं, चमकत थोड़े। चमकत हे, चमाचम चमकत हे वैसे, सितारा कस। हाँ, हाँ। बने नहीं दिखत का, करिया करिया थोड़े दिखत। चल, लाइट मार पूरा तो फेस में। बेंदरी बरोबर। उहाँ जाबो का? चला ना। उहाँ शूटिंग करबो बढ़िया। हाँ। हाँ, तो दर्पण ला तोर मुड़ी में ठेस दे। मुड़ी में? हाँ। हाँ, उहाँ, हाँ, दर्पण लगाए तो जगह नहीं है गा, ये दर्पण ला कति लगाबो त? हाँ, सही बात है। मोर मुड़ी में तो खिला नहीं है, दीवार में नहीं ठेसबो, पर्दा चेथी में। अब खिड़की उड़की में तैसे करके ना, ऐसे अरोय वाला लगा देबो, तहाँ ले करबो, उहे बनाबो। एदे संगवारी हो, मैं हा निकाल दें, अउ काय काय निकाले, वैसे तो अब कुछ नहीं निकालो, कपड़ा बस पहिरहा, तहाँ अउ काय पहिरहा, तेला देखू, अउ कैसे दिखत हव, तेला बिल्कुल कमेंट करके बताहू संगवारी हो, ठीक है? मोर वीडियो में बने रहो ना, अभी जहाँ मत, ठीक है संगवारी हो, मैं उहाँ ले कपड़ा बदल के आवत हूँ। ओ ते का करत रे रसमलाई? ए टुई। खेले के बनात हूँ। का खेलबे ते ह? खिलौना। हाथी घोड़ा पाल के, जय कन्हैया लाल की। हाँ। हाँ, ते ह रे? स्कूल ड्रेस भी जाते हैं हम। स्कूल जाबे ते ह? नहीं। तोर तो हो गया परीक्षा है। हाँ। अब छुट्टी? आज खत्म होइसे, हाँ। हाँ, चल ठीक है। एक दू दिन बस अउ सर बुलाए हे। तहन भात खाए बर? पढ़े लिखे बर। हाँ, बुलाए। हाँ, चल ठीक है। तैयार हो गए, मैं कैसे दिखत हूँ? ते यहाँ तो मार चमगेदरी का दिखथे भाई। दादा, टार दई एकदम, कैसे कहिथस, चमगेदरी बरोबर कहिथस, टूरी बरोबर कही ना, हाँ रे। हाँ, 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 हाँ। हाँ, ते ह ना एकदम 10वीं 12वीं दीदी मन ह पढ़थे, तैसने दिखत हस वो। सही, सही दिखत हस। और इतने लंबा लंबा ऊपर बेनी दिखे। हाँ। ते ह ना माँ, 10वीं 12वीं पढ़ा की वे, त तो स्कूल में भर्ती घलक ले ली हो, मैडम मन। 10वीं 12वीं, हाँ, पढ़े बर तो मैं पाँचवीं पढ़े हूँ। एक ठक हाथ नहीं, दोनों हाथ नहीं, एक ठक हाथ देखाओ नहीं, मैं पाँचवीं पढ़े हूँ त। हाँ, त अभी 10वीं 12वीं पढ़े ल कहा था, त सही में भर्ती ले ली? ले ली। त भर्ती करही तोर पापा ह, त भर्ती हूँ, हाँ। पूछ लेबे पापा ला। तहान मैं तोला बैठा के देखा सही कि नहीं? हाँ। हाँ। तहान हमन महतारी बेटी सब स्कूल जाबो, मैं पिल्ला बनही गा। अब पढ़ा देबे ना, नौकरी लगे लुगाय। भर्ती हो जाबे साले ला आंगनबाड़ी में। आंगनबाड़ी। आंगनबाड़ी नहीं, आंगनबाड़ी नहीं, बने कहा तो सर ला पूछ के आबे बेटी, कहूँ मोला भर्ती ले ली त मोर माँ पढ़ा कहत रहिसे। हाँ। भर्ती ले लेबे का सर, पाँचवीं तक पढ़े हे, हाँ। अति 12वीं तक पढ़ा कहत हे, कहीं कुछ हम नौकरी लगा, हाँ। कहत मोर माँ ह, ऐसे की। हाँ। कम से कम सरकारी में झाड़ू पोछा के नौकरी त मिलही रे, अभी गोबर बिने ल जाथन तेकर ले। हाँ, पूछा है माँ। हाँ, तब पूछ के आबे बेटी। हाँ। तब पूछ के आबे, त हम मेल बैठार के ले जा। हाँ। त चल, त अभी अब काय शूटिंग करबो? चला तो बेरा होगे, हम ते जाबो, थोकन जल्दी जल्दी करा, चल। सुन ना गा, ये दुनिया भर में मत भुलाए रहना भाई, ये कैंची वैंची छोड़, चल हमन ह इंस्टाग्राम में फोटो खींचबो अउ रील बनाबो, अउ मैं तोर बतात हूँ, तइसने तइसने करबे, एक्टिंग ला, मैं कही हाँ, इंस्टाग्राम में रील बनाबो, चल ना फोटो खिंचाबो, ऐसे कि मैं तोला खींचहाँ, हाँ। तहन ते आखिरी में कैसे किबे? हाँ। हमन दार भात खाबो, ऐसे कि दैसे दैसे करबे। ऐसे करबो? हाँ, वैसने करबे। हाँ। और भात ह नहीं रहा भाई आगू में। हाँ, चटनी ठीक? वाह, चटनी वटनी कुछ नहीं रहा, तोला शूटिंग करना है, हाँ, हाँ। ऐसे कहा था, हाँ। ठीक है? दाल भात खाबो। हाँ, मैं एती ला, हाँ, मैं एती ला, हाँ ना, त मैं वैसने ही कहिहाँ, चल ना फोटो खिंचाबो, ऐसे कहिहाँ, तैसे। तब ते मत मटकबे ना, मैं टुरी हँव, मैं मटकहाँ। हाँ ना। हाँ, त वैसने, त एक कैंची वैंची छोड़, चल अब, ओदे शूटिंग हो जाही, ठीक है, हमर